ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सुहैल खान यजदानी के जय जोहार। राष्ट्र ह आज 73वां स्वतंत्रता दिवस मनावत हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राजधानी दिल्ली म ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले राष्ट्रीय झंडा फहराइन अउ राष्ट्र ल संबोधित करिन। प्रधानमंत्री ह गार्ड ऑफ ऑनर के निरीक्षण करिन। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि सरकार गठन के 10 हफ्ता के भीतरी सरकार ह लोगन मन के आकांक्षा मन ल पूरा करे के काम करे हे। अनुच्छेद 370 अउ अनुच्छेद 35ए हटा के सरदार वल्लभ भाई पटेल के सपना ल साकार करे म जरूरी कदम उठाए गिस। पीए के पानी के जिकर करत प्रधानमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार बहुत जल्दीच जल जीवन मिशन शुरू करही। प्रधानमंत्री ह किहिन कि सरकार ह आधुनिकी बुनियादी ढांचा म 100 लाख करोड़ रुपया लगाए के फैसला ले हवय। एखर ले रोजगार ल घलो बल मिलही। ओमन किहिन कि आजादी के 70 बछर म देश ह 2 ट्रिलियन के इकोनॉमी तक पहुंचे हे। 5 बछर म सरकार ह एमा 1 ट्रिलियन अउ जोड़े हवय। प्रधानमंत्री ह किहिन कि 130 करोड़ देशवासी अगर कहूं आजे ले एके संघरा चलही, त 5 ट्रिलियन इकोनॉमी के मुश्किल काम जरूरी रूप ले संभव होही। छत्तीसगढ़ अब 28 जिला वाला राज्य होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज स्वतंत्रता दिवस के मउका म गौरेला, पेंड्रा, मरवाही ल संयुक्त रूप ले एक ठिन नवा जिला बनाए के घोषणा करिन। संगे संग ओमन 25 ठिन नवा तहसील बनाए के घलो ऐलान करिन। मुख्यमंत्री श्री बघेल ह आज 73वां स्वतंत्रता दिवस म राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे मुख्य समारोह में झंडा फहरा के परेड के सलामी लीन। ओमन प्रदेश के जनता ल स्वतंत्रता दिवस, रक्षाबंधन अउ भोजली तिहार के शुभकामना घलो दीन। मुख्यमंत्री ह अपन संबोधन म अनुसूचित जनजाति ल 32 प्रतिशत, अनुसूचित जाति ल 13 प्रतिशत अउ अन्य पिछड़ा वर्ग ल 27 प्रतिशत आरक्षण दे के घोषणा करिन। ओमन बतइन कि प्रदेश ल कुपोषण अउ एनीमिया ले मुक्त कराए बर गांधी जयंती 2 अक्टूबर ले प्रदेश म सुपोषण अभियान शुरू करे जाही। मुख्यमंत्री ह लेमरू एलिफेंट रिजर्व के घोषणा करत किहिन कि छत्तीसगढ़ म हाथी मन के अवई-जवई ले कतकोन घांव जान-माल के नुकसान होथे। ओमन किहिन कि लेमरू एलिफेंट रिजर्व दुनिया म अपन तरह के पहली एलिफेंट रिजर्व होही, जिहां हाथी मन के स्थायी ठिकाना बन जाए ले ओखर मन के दूसर जगह म अवई-जवई म अउ एखर ले होवइया नुकसान म घलो रोक लगही। समारोह म केंद्रीय सशस्त्र बल अउ एनसीसी, स्काउट गाइड, एनएसएस, अश्वरोही दल, पहुना के रूप म शामिल आंध्र प्रदेश स्पेशल पुलिस अउ आने बटालियन मन डहार ले आकर्षक मार्च पास्ट करे गिस। संगे संग देशभक्ति म आधारित सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करे गिस। मुख्यमंत्री ह समारोह म स्वतंत्रता संग्राम सेनानी डॉक्टर महादेव प्रसाद पांडे ल साल अउ नरियर देके सम्मानित करिन। संगे संग ओमन सुग्घर काम करइया पुलिस अउ जेल विभाग के 35 झिन अधिकारी मन ल घलो पुरस्कृत करिन। पुलिस विभाग के 13 झिन अधिकारी मन ल पुलिस वीरता पदक अउ 10 झिन अधिकारी मन ल भारतीय पुलिस पदक दे गिस। उहें, भारतीय पुलिस सेवा के सेवानिवृत्त अधिकारी पूर्व उप पुलिस महानिरीक्षक एसएस सोरी ल उंखर विशेष सेवा खातिर राष्ट्रपति के विशिष्ट सेवा पदक ले सम्मानित करे गिस। उहें, राज्यपाल अनुसुईया उइके ह स्वतंत्रता दिवस के मउका म राजभवन म राष्ट्रीय झंडा फहराइन अउ परेड के सलामी लीन। ओमन अपन संबोधन म देश के खातिर अपन परान के आहुति देवइया शहीद मन ल याद करिन। एती मंत्रालय म सचिव कमलप्रीत सिंह ह ध्वजारोहण करिन। आने जिला मन म घलो आजादी के परब बड़ उछाह के संग मनाए गिस। जिला अउ तहसील मुख्यालय मन म मंत्री, विधायक अउ जनप्रतिनिधि मन ह झंडा फहरा के मुख्यमंत्री के संदेश ल पढ़िन। भाई अउ बहिनी के अटूट प्रेम के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज प्रदेश भर म पारंपरिक उछाह के संग मनाए जावत हे अउ आजे स्वतंत्रता दिवस के 72वां वर्षगांठ घलो हावय। बहिनी मन आजादी के जश्न के बीच अपन भाई मन ल मंगल टीका लगा के उंखर मुंह मीठा कराइन अउ उंखर लंबा उमर के संगे संग उंखर सलामती बर रक्षा सूत्र बांधिन। राखी के मउका म राज्यपाल अनुसुईया उइके ल राजभवन म प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के बहिनी मन ह राखी बांधिन। उहें, राज्यपाल ह एसओएस चिल्ड्रन विलेजेस माना के लइका मन ले भेंट करिन अउ ओमन ल राखी घलो बांधिन। एती केंद्रीय जेल म कैदी मन ल राखी बांधे बर दुरिया-दुरिया ले उंखर बहिनी मन पहुंचे रिहिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।